अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। अरे दादा रे दादा का कही रे दादा अरे का भले बाबू अरे बताओ हमरो हम जानी। अरे दादा रे दादा बाबाजी बंद हो गई दिन भर मोबाइल के खेलत लगे मह मारो मारो कही के बनावत रहे मह बारा तू बिगड़ दिन भर मोबाइल के खेलत लगे मह मारो मारो कही के बनावत रहे मह हाथ जन टेक होके घूमा तू तो चेवहरा हाथ जन टेक होके घूमा तू तो चेवहरा बद पबजी भाई रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। मुँह छाले कैले बाड़ा होई कैसे धूप एक 117 गोए पिया लूडो भइले गो अब घंटा ना चलैब मुँह छाले कैले बाड़ा होई कैसे धूप एक 117 गोए पिया लूडो भइले गो लोग जन चुआवा इतना हो खहा जानी बेवहरा लोग जन चुआवा इतना हो खहा जानी बेवहरा बद पबजी भाई पबजी लाइटो गई बद पबजी भाई ले पबजी लाइटो गई अब तू लेके चल घेवाड़ा बद पबजी भाई ले पबजी लाइटो गई अब तू लेके रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। पापा जी खेले के तुहके रहे इतना खाना पीना खाए के ना रखत रल चाह सब अगराई छूट गई पापा जी खेले के तुहके रहे इतना खाना पीना खाए के ना रखत रल चाह संदेश विशाल सारा खत्म भइल तेवहरा यूसुफ विशाल सारा खत्म भइल तेवहरा बद पबजी